सरगम स्टूडियो। काहे थिया सुनाल मैया बतिया तू ध्यान से, बतिया तू ध्यान से। काहे थिया सुनाल मैया बतिया तू ध्यान से। करबौ हम बियाह गे मैया मलेटरी के जवान से। करबौ हम बियाह गे मैया आर्मी के जवान से। देशवा के रक्षा करतै सीनावा के तान के। करबै हम बियाह गे मैया मलेटरी के जवान से। करबै हम बियाह गे मैया आर्मी के जवान से। हथियार मैया जाने सजा करबै ओकरा से प्यार। मन खुश हो जैते ओकर देखी हथियार। खाटा खाटा रहतै गे मैया कौपीटा पहलवान गे। करबै हम बियाह गे मैया मलेटरी के जवान से। करबै हम बियाह गे मैया आर्मी के जवान से। करबै हम बियाह गे मैया, करबै हम बियाह गे मैया आर्मी के जवान से। अब दिलीप के मैया तू कर देते अब हमरा से नहीं होता इंतजार। अब दिलीप के मैया तू कर देते अब हमरा से नहीं होता इंतजार। नाता भाग जैबौ बतिया ले तू मान गे। करबौ हम बियाह गे मैया आर्मी के जवान से। करबौ हम बियाह गे मैया मलेटरी के जवान से। काहे थिया सुनल मैया बतिया तू ध्यान से। करबौ हम बियाह गे मैया मलेटरी के जवान से। करबौ हम बियाह गे मैया आर्मी के जवान से। देशवा के रक्षा करतै सीनावा के तान के। करबै हम बियाह गे मैया मलेटरी